सतयुग द्वापर त्रेता के दानव करिन बड़ अत्याचारी। तैं करे संहार ओकर रिहिन बड़ दुराचारी। करनी के मैं फल पाहूँ, कोने ला अब दोष लगाहूँ। अब नि सहावय पीरा मा, मैं तोरे राजा हीरा वो काली माई। करनी के मैं फल पाहूँ, कोने ला अब दोष लगाहूँ। करनी के मैं फल पाहूँ, कोने ला अब दोष लगाहूँ। अब नि सहावय पीरा मा, मैं तोरे राजा हीरा वो काली माई। अब नि सहावय पीरा मा, मैं तोरे राजा हीरा वो काली माई। अपन के जिनगी बनाए बर दूसर के जिनगी बिगाड़ डारेंव काली माई। फूल गुलाब के बदला दाई, जिनगी मा मोर कांटा खिल गे काली माई। सांसा मोरे अब सोवत हे, जिवरा मोरे अब रोवत हे। सांसा मोरे अब सोवत हे, जिवरा मोरे अब रोवत हे। जिनगी बन गे तमाशा मा, एक तोरे बस आशा वो काली माई। जिनगी बन गे तमाशा मा, एक तोरे बस आशा वो काली माई। आजकल गांव समाज मन में कुछ कुछ परंपरा हे। कोनो कोनो घर में बिहाव होय रहिथे, 4, 5, 6 साल हो जाय रहिथे। अब बिहाव हो जाय रहिथे त ककरो ककरो घर लइका नइ आय धरे, लोग लइका नइ आय त घर वाले मन जतका चिंता वो घर वाले नइ रहय, तेकर ले जादा चिंता पड़ोसी मन ला हो जाथे। अइसे मतलब निकर गए, 5-5 साल हो गे भाई, कहीं सुनात नहीं। त ओकर घर के सुनाए, झन सुनाए, बाजे, झन बाजे, त का मतलब हे भाई? त ओकर सास कर जाके डिग्री लगा डार। अरे देखना सुनना नहीं कराते भाई, अइसे कहिके, हाँ। त वो देखना सुनना करात भले कराथे, अउ नहीं होय ना त भगवान कर जाके बिनती करथे। कई झन मन बदना बड़ डरथे, भगवान, एक झन फूल फुलवारी दे देते भगवान, एक झन लइका दे देते भगवान, खैरा कुकरा चढ़ाहूं भगवान, एक ठन बोकरा के बलि दूं भगवान। सोचे के बात हे दाई, आज हमला संतान चाहिए त दूसर के संतान के बलि देन। अइसे कोई धर्म ग्रंथ में नहीं लिखा है कि यदि हमला लइका चाहिए तो हम दूसर के लइका के बलि देन। दूसर के लइका या कोई भी जीव ला मारबे त बड़ा तकलीफ होथे दाई, बड़ा पीरा होथे। सोच के देखो न, मैं अपन हाथ ला लोढ़ा में कुचर के देखबे, अइसे पत्ती में काट के देखबे, कतेक पिराही। वो धोखा से लग गे ते अलग बात हे, लेकिन जबरदस्ती काट के देखबे, जबरदस्ती से कुचर के देखबे, कतेक पीरा होथे ते समझ आ जाही। उसने ही तकलीफ वो जीव ला घलो होथे दाई, वो निर्दोष पशु ला घलो होथे, जेकर कोई गलती नहीं रहय, अउ हम अपन स्वार्थ के लिए ओला मार के खा लेथन। तब आदरणीय बड़े भैया के वो गीत सुरता आथे। तोला का बलि मैं देवों दाई, जीव ला मारे बर पीरा होथे। तोला का बलि मैं देवों दाई, जीव ला मारे बर पीरा होगे। कोन महतारी अपन बेटा के बलि ला लेथे? सब महतारी अपन लइका ला ममता देथे। बेजुबान के बलि तैं मांगे दाई, का तोरो अंतस नइ रोथे? बेजुबान के बलि तैं मांगे ओ दाई, का तोरो अंतस नइ रोथे? नइ जाने ये झूठ फरेब ला, नइ जाने ये दगाबाजी। प्रेम के भाखा ये ह समझथे, एला बस ममता चाही। आंसू इकरो बहिथे दाई, पीरा यहू मन ला होथे। कलप कलप के रोथे वो दाई, जब परिवार अपन खोथे। एक लइका रोज खेले बर जाथे, वो लइका 5 बजे खेल के वापस आ जाथे। आज खेले बर गे हे, 5:30 बज गे, नइ आए अपन घर। अइसे तइसे 5:30, 6 बज गे, नइ आए। अउ जादा मुंदियार होथे त ओकर दाई ल चिंता हो जाथे। आरा परोस में जाके पूछथे, "कस वो काकी, हमर घर के नान्हे आए का?" कथे, "नइ आए बहू।" वो पूछत पूछत सांझ हो जाथे, 7 बज जाथे, ओकर लइका घर नइ आए। अउ चिंता बाढ़ जाथे दाई, पूरा गांव भर ला खोज डरथे, लइका नइ मिले। अउ जब नइ मिले ना, त ओकर दाई गोहार पार पार के चिल्लाथे, मार फूट फूट के रोथे दाई। सोचे के बात तो ये हे, आज हमर लइका 2 घंटा ले घर में नइ आए त हमला अतका तकलीफ होथे, अउ जेन बेजुबान, जेन निर्दोष पशु के कोनो गलती नइ रहय, ओकर गर्दन में हमन छुरी चला के अपन स्वार्थ के लिए मार के खा जथन। का ओकर दाई ददा नइ होही? का ओकर माँ बाप नइ होही? हर जीव के माँ बाप होथे दाई, अउ हर माँ बाप ला अपन संतान ला खोए में बड़ा तकलीफ होथे, बड़ा वेदना होथे, बड़ा पीड़ा होथे। उमन मेरे मेरे करके चिल्लाथे, बस ओकर भाखा समझ नइ आय दाई। अतका समझ आ जाथे कि अपन संतान के खोए के दुख में रोवत हे। ओकरो मन के आंसू बोहाथे दाई, उहू मन रोथे, बड़ा बड़ा पीड़ा होथे, बड़ा तकलीफ होथे। आंसू इकरो बहिथे दाई, पीरा यहू मन ला होथे। कलप कलप के रोथे वो दाई, जब परिवार अपन खोथे। कतका अउ खून पीबे वो दाई, का जीव के पीरा नइ दिखत हे। कतका अउ खून पीबे वो दाई, का जीव के पीरा नइ दिखत हे। तैं निर्दयी निष्ठुर बन के सब देखत हावस, का तोर दिल पखरा के वो दाई तैं नइ आवस। कहूँ बलि के करे समर्थन दाई, सोच के दिल हा मोर रोथे। कहूँ बलि के करे समर्थन दाई, सोच के दिल हा मोर रोथे। कोन महतारी अपन बेटा के बलि ला लेथे, सब महतारी अपन लइका ला ममता देथे। बेजुबान के बलि तैं मांगे ओ दाई, का तोरो अंतस नइ रोथे। बेजुबान के बलि तैं मांगे ओ दाई, का तोरो अंतस नइ रोथे। तोला का बलि मैं देवों दाई, जीव ला मारे बर पीरा होथे। तोला का बलि मैं देवों दाई, जीव ला मारे बर पीरा होथे। कोन महतारी अपन बेटा के बलि ला लेथे, सब महतारी अपन लइका ला ममता देथे। तहूँ बलि के करे समर्थन दाई, निर्दोष के प्राण ला लेथस दाई, का तोरो अंतस नइ रोथे। तोला का बलि मैं देवों दाई। जीव ला मारे बर पीरा होथे। बोलिए राजा रामचंद्र की जय।